ई जौन हम लय सुनावतनी भोजपुरी में बहुत गायक बानी। आज के समय में पवन सिंह जी से बढ़िया गायक कोई नहीं थे। पुराना में भरत शर्मा जी, गोपाल राय जी, विष्णु ओझा जी और पहले गायत्री ठाकुर जी। उनकर एगो लय बड़ी सुंदर हमारा अच्छा लगेला तो गौनी है। उनके गीत गाँव रहे कि ठीक से देखो कि ठीक से देखो अरे सपनवा न पवनी कि अचके में भोर हो गई। मेहरारू अपना बोलमुआ के फोन कइले बिया। देखो हम कैसन गायक बनी कैसा कि साउंड कम करे के कहते हैं। लोग ज्यादा मतलब हमको कहते हैं और बढ़ाओ। लोग कहले कि बढ़ाओ। ए से उनका भी साउंड के बल बका होता है। हम कहते नहीं कम पियावा बाहरा चल गई बड़े। मेहरारू बड़ी आग्रह पर बाहरा से उनका के कसहू जीत को के बोला ली हलस। आज जब बोलमुआ घरे अइलन त अपना मौगी के फेरा में नहीं खन अपने भौजी के फेरा में लाग गई। तो शिकायत करतिया कहतिया का कि सखी सैया हमरो। हालांकि हम मानी तोरा सबके डांस उतने मजा आई। अरे तू डांस और रोमांस न करलस भाई। ए सखी सैया हमरो अरे निपटे नदा का करता अब भौजी के खरिहान छिलो। सखी सैया हमरो निपटे नदा भौजी के खरिहान छिलो। सखी सैया हमरो निपटे नदा भौजी के खरिहान छिलो। एकर भोथर होई रवि भैया के भोथर होई। एकर भोथर होई कइले समा भौजी के खरिहान छिलता। एकर भोथर होई कइले भौजी के खरिहान छिलता। मैं आप सबका ज्यादा समय नहीं लूंगी। ये ले लो ना और समय ले लो यार। कहत दिया मेहरारू की का करता इस तरीका से कर। अरे भीजे भौजी के लूगा भीजे भौजी के लूगा अरे भीजे भौजी के लूगा भीजे भौजी के लूगा। जब से बाहरा से आई मैं तो भौजी के लूगा पीछता क्या करबो कि भीजे भौजी के लूगा। और का ओकरे बनल बाटे सुगा ओकरे बनल बाटे सुगा ओकरे बनल बाटे सुगा बनल बाटे सुगा। यही जगह भइला कि हमार होत बाटे हमार होत बाटे कि हमार होत बाटे दहिया जिया भौजी के कौन फालतू गीत गई लोग तमार हो जाए। ये फालतू गीत ना गीत गाओ पवन सिंह जी के जौन हम फैन बनल बानी। अरे कहियो कोरवे में बीत रहे रात हो और तू बनेलू। अरे कहियो कोरवे में बीत रहे रात हो और तू बनेलू। एकर भोथर होई कइले समा भौजी के खरिहान
यूट्यूब वाला भाई तनी पीछे बनी ऐसे कि नया गीत हो जूम को के खींच ली अच्छा वो लोग कहाँ से खींच लिए लोग मेहरारू को हतिया का कहत दिया हो हम दुख में बानी चैत के महीना हो झरे खेत में खेसारी झरे खेत में खेसारी अरे कुछ करो या शिकारी कुछ करो या शिकारी कि भइले चैते में कि भइले चैते में अरे गोलुआ महिमान उहे काम करता जौन सभे करता अब भौजी के खरिहा सखी सैया निपटे ना भौजी के बेटी के ऊपर गीत हो गई लयदारी हो गई बाकी कह के जाता है चैत के बाहर लुटा बता लुटा सजना अरे चैत के बाहर लुटा बता लुटा रखी हम बना के खरिहा रखी हम बना के खरिहा में हगरे आई गोलू राजा रखी हम बना के खरिहा में हगरे आई गोलू राजा बाकी जीवन मिलल काहे खातिर इहे कह के समाप्त होई अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोला बोला हो मनवा ऐसन सुंदर अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोला बोला हो मनवा हरि बोला बोला हो हरि बोल बोला अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोला बोला हो शुरुआत हर कोई कर सकता है छोटे बाबा शुरुआत हर कोई कर दी बाकी अंत कैसे हुई राग भैरवी अंत के हो के लिखने को राग भैरवी में समय के अनुसार यह कहोगा गार्जियन के बहुत बहुत आशीर्वाद 5 बजे हुई 9 बजे तक बैठ जा छोटू बैठ जा बैठ जा समय के अनुसार 5-11 होता तो हमारा समाज भोजपुरी में जे पुरनिया हुई जे गीत संगीत सुनत हुई वो जरूरी गीत के जाने की समाप्त कैसे हुई है बेटी महोत्सव के कार्यक्रम के बिहान भइले तोता हो सिया राम बोल सिया राम बोल बोल राजा राम बोल शाही जगावे अरे जगावे गौरा रानी हो उठी भोले चलो उठ जागो जागो बड़ जेठ के गो